मैं डॉक्टर उन्नति सिविल हॉस्पिटल पठानकोट से मैं गायनिकोलॉजिस्ट हूँ मैं यही कहना चाहूंगी जी कोलकाता में हमारे कलीग डॉक्टर साहब के साथ जो भी कितनी खराब घटना हुई है जो उनका रेप और मर्डर हुआ है उसकी मैं बहुत बहुत तहे दिल से बहुत ही निंदा करती हूँ भी, भी नहीं होना चाहिए किसी भी फीमेल के साथ नहीं होना चाहिए ये बहुत ही गलत हुआ है अगर हम वर्क प्लेस पे ही अगर सेफ नहीं है तो कहाँ है अगर हम छत्तीस घंटे की वो डॉक्टर साहब ड्यूटी करने के बाद अगर उनके साथ इतनी खराब घटना हो रही है हम सेफ कहाँ है वो ज्यादातर लोग यही कहते हैं भाई सड़क पे जा रहे होंगे इधर जो, जो बंदा अपनी ड्यूटी पे ड्यूटी रूम में वहां पे काम कर रहा है हमें वहां से ये भी न्यूज के हिसाब से ये भी पता चला है कि वहां पे उनके पास ड्यूटी रूम नहीं था तो हर पीजी स्टूडेंट को हर डॉक्टर को ड्यूटी रूम होना चाहिए उनकी सिक्योरिटी होनी चाहिए ट्वेंटी फोर सेवन जो भी इमरजेंसी सर्विसेज है वहां पे तो चौबीस घंटे सिक्योरिटी गार्ड्स होने ही चाहिए बाहर भी नहीं है वो अपने वर्क प्लेस पे अगर इतना हम इतना सेफ नहीं है तो हम सरकार से यही एक डिमांड करते हैं कि सबसे पहले तो उस उन बंदों को पकड़ के जो कल्प्रिट्स हैं उनको कड़ी से कड़ी सजा दी जाए और हमारी सिक्योरिटी का तुरंत के तुरंत तुरंक बंदोबस्त किया जाए अगर हम सेफ नहीं है तो हम तब तक इसीलिए हम एजुटेशन पे आज उतरे हैं क्योंकि हमारे साथ इतनी खराब घटना हुई है कल को किसी के भी साथ हो सकती है दिल्ली में जो भी केस हुआ निर्भया का उसके बाद अभी तक क्या फायदा हुआ बताओ उस चीज का एक आम लड़की के साथ वो भी डॉक्टर थे अभी अभी जो भी हुआ वो भी डॉक्टर है कल को कोई भी इस चीज का कोई भी कल्पेट बन सकता है तो बेटर है और इन चीजों को रोकने के लिए हम स्वतंत्रता दिवस मना रहे हैं पर उसके साथ साथ हमें ये सब चीजें भी देखनी चाहिए कि हमारी स्वतंत्रता कहाँ है मेरा इतना ही अनुरोध है सरकार से कि प्लीज प्लीज प्लीज, प्लीज हमारी प्रोटेक्शन का ध्यान रखा जाए फीमेल कहीं पे भी हो चाहे किसी भी ऑफिस में काम करती हो अपने घर से बाहर निकल के अगर काम कर रहे हो तो प्लीज उनको प्रोटेक्शन जरूर मिलने चाहिए अगर डॉक्टर जो इतने हाईली एजुकेटेड लोगों के साथ इस तरीके से धक्का होने लग गया इतनी गंदी घटना होने लग गई तो फिर हम कहाँ जाके सेफ है ये हमें बताया जाए सरकार फिर हम हमारी एसोसिएशन है पीसीएमएस एसोसिएशन जो आज पूरे पंजाब में एजुकेशन दिखा रही है आज हड़ताल की ओपड़ी सर्विसेज आगे जैसे भी हमारा डिसाइड होगा पीसीएमएस एसोसिएशन का हम उसी को फॉलो करेंगे हो सकता है हड़ताल आगे भी बढ़े हो सकता है कि हमें फिर प्रोटेस्ट भी करना पड़े साम एस डॉक्टर एसोसीएशन है जी स्ट्राइक है सारे जो भी साडे हॉस्पिटल आंदे सारा चीज जी मुकम्मल जी स्इक है वो बहुत अच्छे तरीके सवेर तो अठ बजे शुरू हुई है अभी तक चल रही है दो बजे तक साइक है ਤੇ ਇਸ ਜਿਹੜਾ ਹੈ ਸਾਡੀ ਓਪਰੀ ਬਿਲਕੁਲ ਜਿਹੜੀ ਉਹ ਸ਼ਟਡਾਊਨ ਰਹੇਗੀ ਤੇ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਜਿਹੜੀ ਐਮਰਜੈਂਸੀ ਸਰਵਿਸਿਜ਼ ਦਾ ਉਹ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀਆਂ ਅੱਜ ਉਹ ਬਰਕਰਾਰ ਨੇ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਪੋਸਟ ਆਪਰਟਮੈਂਟ ਸਰਵਿਸਿਜ਼ ਹੋ ਗਈਆਂ ਐਮਰਜੈਂਸੀ ਕੇਸਿਸ ਹੋ ਗਏ ਉਹ ਚੱਲਣ ਚੱਲਣ ਗਿਆ ਜਾਂ ਤਾਂ ਐਮਰਜੈਂਸੀ ਡਿਮਿਸ਼ਨ ਜੇ ਜਾਂ ਐਮਰਜੈਂਸੀ ਆਪਰੇਟਿਜ਼ ਨੇ ਉਹ ਚੱਲਣ ਗਿਆ ਬਟ ਇਲੈਕਟਿਵ ਸਰਜੀ ਜਿਹੜੀਆਂ ਉਹ ਅੱਜ ਉਹ ਨਹੀਂ ਚੱਲਣਗੀਆਂ ਤੇ ਜੀ ਹਾਂ ਜੀ ਜਿਓ ਕੋਲਕਾਤਾ ਵਿੱਚ ਰੀਸੈਂਟਲੀ 8th 9th ਦਰਮਿਆਨੀ ਰਾਤ ਜਿਹੜੀ ਇੱਕ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਸੀਗੇ ਸਾਡੇ ਇੱਥੇ ਡਾਕਟਰ ਮਮਤੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਬਰੂਟਲ ਜਿਹੜਾ ਮਰਡਰ ਹੋ ਗਿਆ ਰੇਪ ਐਂਡ ਮਰਡਰ ਕੇਸ ਜਿਹੜਾ ਹੋਇਆ ਆਪਾਂ ਨੇ ਉਸ ਬੰਦੇ ਉਸਦੇ ਰੋਸ ਤੇ ਜਿਹੜੀ ਹੈ 올 ਓਵਰ ਜਿਹੜੀ ਪੰਜਾਬ ਇਸਟ੍ਰਾਈਕ ਕੀਤੀ ਗਈ ਹੈ ਤੇ ਜਿਹੜੀ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਡਿਮਾਂਡ ਹੋਈ ਹੀ ਆ ਇੱਕ ਤੇ ਜਿਹੜਾ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਦਾ ਰੇਪ ਐਂਡ ਮਰਡਰ ਹੋਇਆ ਉਹਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਤਤਕਾਲ ਅਗੇ ਫਾਸਟ ਟਰੈਕ ਤੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹਦੀ ਪੈਰ ਵੀ ਕਰਕੇ ਉਹਦਾ ਸਾਨੂੰ ਜਸਟਿਸ ਦਿੱਤਾ ਜਾਏ ਸੈਕੰਡ ਜਿਹੜਾ ਸਾਡਾ ਹੈ ਸਾਡਾ ਇੱਕ ਜਿਹੜਾ ਕਾਨੂੰਨ ਸਰਕਾਰ ਜਿਹੜੀ ਸੈਂਟਰ ਲੈਵਲ ਤੇ ਗਵਰਨਮੈਂਟ ਆਫ ਇੰਡੀਆ ਆ ਪਾਸ ਕਰੇ ਜਿਹੜਾ ਕਿ ਸੈਂਟਰਲ ਪ੍ਰੋਟੈਕਸ਼ਨ ਐਕਟ ਹੈ ਜਿਹ ਜੋ ਸਾਰੇ ਹਸਪੀਟਲ ਸਾਰੇ ਹੈਲਥ ਕੇਅਰ ਵਰਕਰਸ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਕਵਰ ਅਪ ਕਰੇ ਤੇ ਜੇ ਕਿਸੇ ਵੀ ਕੋਈ ਵੀ ਅਟ੍ਰੋਸਟੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਅਗੇ ਹੈਲਥ ਕੇਅਰ ਵਰਕਰਸ ਹੋਗੇ ਸਾਡੇ ਕੋਈ ਵੀ ਡਾਕਟਰ ਨੇ ਨਰਸਿਸਟਾਫ ਨਰਸਿਸ ਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਸਾਡੇ ਹੈਲਥ ਵਰਕਰ ਆ ਕੋਈ ਵੀ ਜਿਹੜਾ ਸਿਹਤ ਕੰਮ ਹੈ ਉਹਦੇ ਅਗੇਂਸ ਕੋਈ ਵੀ ਜਿਹੜਾ ਅਟ੍ਰੋਸਟੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਤੇ ਜਿਹੜੀ ਤਤਕਾਲ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹਦੀ ਜਿਹੜੀ ਪੈਰਵੀ ਕਰਕੇ ਉਹਨੂੰ ਇਨਸਾਫ ਦਿਵਾਇਆ ਜਾਵੇ ਬਿਲਕੁਲ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਜੀ ਦੇਖੋ ਸਾ ਦਾ ਕੈਪੀਟਲ ਪਨੀਫੈਂਡ ਤੇ ਵੀ ਬੰਦੀ ਬੰਦੀ ਆ ਫਾਂਸੀ ਸਜ਼ਾ ਬੰਦੀ ਬੰਦੀ ਹੈਗੀ ਆ ਕਿ ਸਾਪ ਸਾਡੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਪਰੋਲ ਪੀ ਰਹੀ ਹੈਗੀ ਆ ਕਿ ਇਵਨ ਸੀ ਜੇ ਕੀਪ ਡਿਸਟ੍ਰਿਕਟ ਆਫ ਇੰਡੀਆ ਨੂੰ ਕਿ ਜਿਹੜਾ ਇਸ ਮੁੱਦੇ ਨੂੰ ਫਾਸਟ ਟਰੈਕ ਦੇ ਆਧਾਰ ਤੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਡੀਲ ਕਰਕੇ ਇਹਨੂੰ ਸਾਨੂੰ ਜੱਜਮੈਂਟ ਜਿਹੜੀ ਹੈ ਜਲਦੀ ਜਲਦੀ ਇਹਦੀ ਪ੍ਰਦਾਨ ਕੀਤੀ ਜਾਵੇ ਕੈਮਰਕੋਰਸ ਹਨੀ ਦੇ ਨਾਲ ਅੱਜ ਸੈਨੀ ਦੀ ਰਿਪੋਰਟ